भगवान नेतालाल भगवान की जय। अखंड ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। तुल्य वसंतराव नाईक की जय। आज के आनंद की जय। गडपोरा, गडपोरा, गडपोरा। विलास राठोड, रेवाळो फेटरा, ये हमार साळे सामती 21 रुपया भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। सेवा भाया, जेता भाया आशीर्वाद। वा। भक्ती कसे सारू? हा। महाराज, हो। देव प्रसन्न सारू की बाल बच्चा सारू? भक्ती फाय हाई देखो। भक्ती देव प्रसन्न। बेटा सारू, बाल बच्चा सारू मार कुळन दिवा लागी जाय। वा, वा, वा। देवी आवच, एक एक गोरमाटीर बेटान सात भेने भेटे सारू आवच। आवच, आवच। ही धन्यता छ गोरमाटी। शाबास। Only one. हा। हमारो मोटो बंधु दुर्गादास महाराज, दुर्गादास जाधव, ई मार भिया एर सामती 21,000 भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। वा। जेन देवी कच बापू। हवनी। ए, भिन्या, हा। थांबनी। थांबनी। हा। थांब। पण आजी थांब केन काई की? हा। सारी देशेमा, ये भीमा नायकेन बेटा चार। हा। बरोबर छ नी महाराज? बरोबर छ। भीमा नायकेन बेटा चार। चार। हा। बाप भीमा नायक। हा। बाप भीमा नायक। याडी। हा। धर्मणी। हावनी। बाप भीमा नायक। याडी। धर्मणी। ऊज बाप। हा। आणि ऊज याडी। हावनी। बद्दल देखो, बद्दल। देखो। करेर छ काई? हा, करेर छ काई? करेर छ काई? तमार आकी उड्यांगेर वात, तमार काई खिसे माहिर छेनी। छेनी। तम वो समाजेर छो। वा, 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 वा। पेलो सेवा हा। लाल। वा। ऊज याडी। ऊज याडी। बदू। हा। बदू। हा। नायक। हा, दुसरे नंबर। ऊज याडी, ऊज बाप। वो लाल। हा। सेवा। ऊज लाल। लाल। हा। सेवा। लाल। अन हाई बदू नायक। हा। इला देखला बात देखला। हा। ऊज याडी छनी। आणि ऊज बाप छ। तपेम न जपेम वेवाळे बेटार नाम लाल छ। लाल छ, लाल। आणि हानू पैदा वेवाळे बेटार नाम नायक छ। छ, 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 छ। तपेम न जपेम काई किंमत छ। हाव रे। ई खर्याणो सात्विक छ। शाबास। याडी कष्टेती पंढरपुरेरी वारी करेवाळ छ, वारकरी छ। वा, वा, वा। या तपेर न जपेर किंमत कुचू, या तपेर न जपेर किर्या। वा। हा। हा, हा। हा, तपेम न जपेम पर तीन लाल छेनी, तीन नायक, एक लाल बळच। बळच, बळच। लाल बळाय सारू। वा। वोन याडी लागच, हा, वा। वोन बापई लागच। लागच, लागच। कर्तव्य दक्ष लागच। शाबास। कर्तव्य दक्ष लागच। दक्ष लागच। वा, वा, वा। तर ते दोन्ही आपण कर्तव्यमा हा। हम जको केळू कोनी केर मुद्दो। हावनी। आणि हमने काही वर काढू वाटेल। हा, हा। त्याने बाप 45 फुटेरो रोड वा। कमी पडरोच। वा, वा, वा। बापेन, हा, 45 फुटेरो रोड चालेन कमी पडरोच। वा। याडी लोकूर तुरीर फळी चोरन लारीच। लारीच। अन वो सांजेर खट्टी काम, हा, औलाद तयार वेरीच, कस विये ई सोचो। कत कस औलाद छ? हा, वो तो झाले। औलाद दे पण। वा। जन भजन केरोच। नाही। एका गाम, ए नाना, ए काका, वा। ए मामा, हा। कुळ कुळेर गाडे ध्यान सुधारी आवला दे पण। अबे तोळी केरो केरो ध्यान सुधारी आवला दे पण। औलाद ध्यान केरो केरो छा। हा। ए मामा, ए मामा। फुलसिंग। वा। श्रीमंतेर नायक। हावनी। नंदबापू। हा। हे गरीब घरेरो मनक्या फुलसिंग नायक। हावनी। गवलीम जन्म लेवाळो फुलसिंग नायक। वा, वा, वा। रोज मजुरी करेवाळो फुलसिंग नायक। वा, वा, वा। हा? हा। औलादेर ध्यान रखाडो। रखाडो, रखाडो। रखाडो। औलादे। बाकीत काहीच कोनी कीदो। हा, हा, फक्त औलाद। औलादेर ध्यान रखाडो, वोर नाम फुलसिंग नायक। शाबास। हा। हा। चौक छ, हा। कॉलेज छ। वा। फक्त केती कॉलेज छ, हा। केती चौकेम नाम छ। वा, वा, वा। काही कीदो? काही। नंदू बापू, हा। माळेप गो, हा। झटा बतायो, हा, कोनी। खेलो, कोनी। भुजो, कोनी। काही कीदो? कोनी। फक्त औलादेप ध्यान। कष्ट कीदो। फक्त औलादे। केप? हा। औलादेप ध्यान। वा, वा। पण जो औलादेन काही कीदो? काही नाही। लगायो फुलिया। लगायो फुलिया, या तो ध्यान। ओ फुलियान रे आवगो ध्यान। वा, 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 वा। फुल्यान काही ध्यान आयो? हावनी। विलास। हा। फुल्यान ध्यान काही आयो? काही महाराज? हातेम पुस्तक झलायो पेन। वा, वा, वा। दुसरो काही दिनो फुल्या? हा। फक्त पुस्तकन हा, पेन। पुस्तक अन पेन दिनो। वा। पेन आणि काही दिनो? पुस्तक। पण फुलियारो बेटा। हावनी। फुलियारो छोरा। छोरा। फुलियारो पुत्र। वा, वा, वा। हा। हा। मस्तक लगायो। लगाय, लगाय। फुलियारो बेटा, हा, मस्तक लगायो। लगाय, लगाय। बाप पेनन। हा, वही कागद दिनो। बाप पेनन पुस्तक दिनो। वा। बाप दुसरो काही दिनो? काहीच कोनी। फुलिया फक्त पेन आणि, हा, पुस्तक दिनो। वा, वा। पण फुलियार औलाद, वा, मस्तक लगाई, लगाई। तिन्ही संघर्ष किती। शाबास। 11.5 वर्ष। हा। 11.5 वर्ष। वा, वा, वा। मुख्यमंत्री पद भोगायवाळ पेन। शाबास। ई पेन, पेनेर ताकद केरो छु। हावनी। ये मासा, ये। बेटा देखे लागो भार। वा। बाप भार फररो। फररो, फररो। बाप कत फररो विलास? भार। भार। वा। बेटा बार देखरोच। देखरो, देखरो। जना दुरुस्त विये। वा। औलाद तार। शाबास। कसे सारू? कसे सारू? हा? हाव नी। ए, ए। याडी। याडी। ए याडी, आज छेनी न तुम्हारो बोलणो पण नगदी नगदी। हा, वधारी। ए या। ए या। ए या। अहो, चोट लागली कमाल। ए या। ए या। 25 बेटा पैदा करेपेक्षा एकच हिरा वसंतराव नाईक केसरी को पैदा कर। बस, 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 बस। तोन बी धन्यता मळच नी। मळच, मळच, मळच। धन्य केन? हा, हो, याडी जन्म देवाळीन। काई कच धन्य माता आणि पिता। पच पिता। हा, आमरे पिता माता। म्हणजे? हा। पिता म्हणजे दारू। दारू पिता। काई खाता। हा, कती रेता। कती रेता। हा, कती। गलीम। हा, कती सोता। वारे पिता। वारे पिता। औलाद कसलाता? हा। पिता। वा। औलाद कसलाता? हा। पण औलाद कसलाता? वा। तो जरसे को बाप चुको, हा। मातो फोडन आता। आता। पण केप ध्यान रखाडेच, भक्ती केप रखाडेच। वा, वा। कती भक्ती करेन जायच विलास? हा, हा। कती लट्टा बजायर? हा, काम छेनी। कती जोक हनुमान जय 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 करेर काम छे? हा, छेनी, छेनी। अरे देखो। हा। हा। वा। ये विषय पर खुश हुए। कोण देखो रे, बारक्या छोरा? पंजाब। हा, पंजाब भाऊ प्रल्हाद चव्हाण, ये याडीरो भतीजो, ये समधी 21 रुपया भेट बद्दल, भेटीबद्दल धन्यवाद। धन्य माता पिता। वा, वा, वा। पिता म्हणजे कसो रेन चाव? हा, कसो? अब देखो, वा। संस्कारित बाल बच्चा। हाव नी। संस्कार। हा, वा। काई लागी ये भक्ती बोली, जाए, बोली। काई लागे भक्ती बोली, सदार सोबर वेदान बोली। पण बेटारो हक छ काई? हा, हा। ओ तंटामुक्ती अध्यक्ष। हा। बेटानच काई चाटीची? हा? हा। बेटा। हा। अरे बेटारो जवडा हक छ। हा। जवडा हा। बेटान हक दोचो। दोचो। जवडा बेटा पर अधिकार दोचो। दोचो, दोचो। ओतराच अधिकार। वा। मार समाज वर बीमारी केन तो मन ताव आव। क, क, क। सलाईन लगाया आपण बीमारी को। हे तू? हा, क। ए, हो। दी तीन हुबे जको खिसेम हात घालेवाळा। हा। ई भजन बंद करो नी। हाव नी। खिसेम हात घालून उभे लिस्ट करन लाव नी। हमारो कनेती प्रेम देवाळो मारो भतीजो। वा। शैलेश सर, रेवाळो कोंडाळी, ये याडीरो नानक्या सुपुत्र आणि ये बेटा सामुती 101 रुपयार भेट वच, भेटीबद्दल धन्यवाद। वा। एक असो मैकालाल कोई पैदा वियोच काई? कोनी। नंदू बापू, हा। कोण मालूम छ? काई किदो? काई? एकच बेटी वेई। वा, वा, वा। बेटी कतरी छ? एकच। विलास। हा। बेटी कतरी छ हमार सरेन? एकच। एकच। हा। अन निर्णय बदल। बदल, बदल। एकी बेटी ऑपरेशन। हा, छ कोई आबे ताई? अबे तोळी छ? छेनी। केवाळ छेनी ई घर। वा। घर केवाळो छेनी। छेनी, छेनी। करेवाळो छ। वा। बेटान, हा, बेटीन, वा। समान मानेवाळो। वा, वा, वा। समान मानेवाळो ई घर। ई घरन ऊ छोरा। शाबास। अडाणी छ, हा, रानटी छ, छेनी। नागरगट्या छ, छेनी। महाराज छ, छेनी। छ काई? हा, एक, हा, शिक्षक छ। वा। अन असो निर्णय लिदो। वा, वा। साडभाऊ, हा। मग काई बेटाच काई ताळे माहिती न बेटी काई वाटे परती छ। हाव नी। अन वो वर औलादेन घडाय सारू काई कररो छ। काई? अन वो भजन केरो छ। हा। ये मासा, ये मासा। केर केर ध्यान छ। हा। अबे तोडी। वा। मागे झाले पाहू नका। हा। पुढे जामीन, हा, आहे तुका। वा, वा। अरे अब तरी। अब तरी धरलोनी। महाराज, एक ईज ओवी छ नी। हा। आता तरी पुढे। वा। लारे कोनी। हा, हा, अंगेलो रे को। कालेन वीज को कोनी, अब्बाल आतेती परभाती वेगी छे ना। हा। बाळला चुलीम। वा, वा, वा। आता तरी। हा। हमारो प्रेमी साळो अन जमाई म्हणजे दी नाता। हा। दी नाता छ करताणी मार साळे सामुती। हा। आणि ये याडीरो तिसरे नाते म्हणजे ये याडीरो दुसरे नंबरेरो जमाई, येर सामुती 51 रुपया भेट वच। रनिंग सोसायटी सदस्य, वा, आणि माजी ग्रामपंचायत सदस्य। हा, हरिभक्त पारायण संदीप महाराज बोरखेडी, तोन विनंती छ, अवघ्या काही क्षणे मातो, 1 मिनिटे मातो। ए ना ना, ए पच, पच भक्ती। हा। हा, औलाद सदरगी। सदरगी, सदरगी। दुर्गा भिया। हा। दुर्गा भिया। वा। औलाद सदरगी नी। हा। औलाद। हा। हा, वेगो, भजन वेगो। वेगो, वेगो। भजन वेगो, दे दो। मामा बरोबर छ, हा। भजनवाळा। वा। औलाद सदरगी, हा, भजन वेगो, भजन। वेगो, वेगो। कतराक दन भजन सांभळो। कतराक दन सांभळो। कतराक दन। हा। केता केता फुटे नंगारा। ध्यान दे। आपण घरे ना बापरी याडी। ओ घरे भगवान, आपणे घरे ना बापरी याडी। ओ घरे भगवान। केता केता। हा, फुटगे नगारा। पण मार भजन काई केरो छ? हा। ए काका। ए मामा। कुण कुण रकाडे? ध्यान स्वतारी औलादे प। अबे तोडी केरो केरो। हा, हा। ध्यान। हा, स्वतारी औलादे प। फुलसिंगेर नाम निकळो। निकळो। केर सर? औलादे। औलादे ध्यान रकाडो। पिसा, पिसा। पिसा ज्यादा औलाद देखो। शिवम उमेश जाधव, ये हमारे पोते सामुती 11 रुपया। संदीप महाराज, हा, कोनी? हा। सेवा हो रे कारण। बाप तारो झुर रे।